ओम नमः भगवते वासुदेवाय। जय श्रीकृष्ण। जय शनि महाराज। আপনি কি ভুগছেন শনির দশায়? আর্থিক সংকট, মানসিক অস্থিরতা কিংবা জীবনের একের পর এক ব্যর্থতায়? তাহলে আজ থেকে শুরু করুন এই শক্তিশালী শনি মন্ত্রের শ্রবণ। আজ আমরা শ্রবণ করব শনি মহারাজের এক দিব্য মন্ত্র, যে মন্ত্র প্রতিদিন শুনলেই শনির কুদৃষ্টি দূর হয়, জীবনে ফিরে আসে শান্তি, উন্নতি এবং সুখ। এই মন্ত্র শুধুমাত্র একটি শব্দ নয়, এটি এক আশ্চর্য শক্তি যা আপনার জীবনে আনবে ইতিবাচক পরিবর্তন। বিশ্বাস নিয়ে প্রতিদিন নিয়ম করে এই মন্ত্র শ্রবণ করুন, মাত্র 11 বার বা 21 বার। বিশেষ করে শনিবার দিনে কিংবা সন্ধ্যাবেলায় এই মন্ত্র শুনে শনি মহারাজের আরাধনা করুন। দেখবেন কিছুদিনের মধ্যেই শনিদেবের কৃপায় আপনার জীবন থেকে সমস্ত দুঃখ, দারিদ্রতা, হতাশা, আর্থিক সংকট কেটে যাবে। আজ থেকে শুরু করুন এই মন্ত্রের আরাধনা। আপনার জীবনে অন্ধকার কেটে যাবে, খুলে যাবে সৌভাগ্যের নতুন দরজা। ভক্তগণ, আর দেরি না করে সুখ, শান্তি এবং সাফল্যের কামনায় চলুন শনি মহারাজের এই মন্ত্রটি আমরা শ্রবণ করি। ওম শম শনৈশ্চরায় নমঃ। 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 ওম
शं शनैश्चराय नमः। ॐ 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 शं शनैश्चराय नमः। ॐ
शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं
शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः। ॐ शं शनैश्चराय नमः।